मुंगेली जिला के छाताखार म पाछू 9 दिन ले धार्मिक सत्संग कार्यक्रम के आयोजन करे गे हे। 9 दिन से चलने वाला ये विराट संत सम्मेलन के आखिरी दिन शिव पुराण के पाठ करे गिस, जेमा सिवनी के प्रख्यात कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा के प्रवचन होइस। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो मौजूद रहिन। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव और मंत्री टंकराम वर्मा घलो कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि फिलहाल मुंगेली में जौन आयोजन होवत हे, ओखर बर आयोजक मन ला बधाई के जरूरत हे, काबर कि ऐसे आयोजन से समाज में एक समरसता और एकता के माहौल बन जाथे। उनकर कहना रहिसे कि शिव पुराण के कथा के सेती पंडित प्रदीप मिश्रा के लोकप्रियता आजकल देश के संगे संग विदेश म घलो होए लगे हे। उनकर निर्देश के सबो झन पालन करथें और हिंदू सनातन परंपरा में अब लोग मन के विश्वास पहले ले ज्यादा बढ़त जात हे। ये आयोजन बर पुलिस प्रशासन डहार ले भी सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।